प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली दुरुग के रविशंकर स्टेडियम म करही आम सभा, जेकर सुरक्षा के जम्मो तैयारी ला पुलिस विभाग द्वारा कर ले गे हवे। पहला चरण के विधानसभा चुनाव बर भारतीय जनता पार्टी समेत बड़े राजनीतिक दल मन अपन प्रचार अभियान ला तेज कर दे हवंय। यही कड़ी में देश के प्रधानमंत्री और भाजपा के वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी के कल दुर्ग में रविशंकर स्टेडियम में आम सभा होही। दुर्ग जिला के प्रभारी और भाजपा के वरिष्ठ नेता भूपेंद्र सवन्नी ह पत्रकार मन संग गोठबात करत बताइन कि काली कांकेर में प्रधानमंत्री के सभा बहुत सफल रहिस हे। यही बात ला ध्यान में रखत प्रधानमंत्री के अउ सभा भी पहली चरण में रखे गए हे। दुर्ग के सभा में प्रधानमंत्री एक घांव फेर केंद्र सरकार के 9 बरस के कामकाज के उपलब्धि के चर्चा करही। संगे संग ये बात के जानकारी दिही कि केंद्र सरकार में प्रधानमंत्री आवास योजना ला छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार ह कैसे देर करिस हे, जेखर से करीबन 7 लाख हितग्राही मन ला आज तक के मकान नहीं मिल पाइस हे। भारत देश के राष्ट्र नायक, विश्व नायक, यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदी जी 4 नवंबर 2023 को प्रातः 9:30 बजे रविशंकर स्टेडियम दुर्ग में आम सभा को संबोधित करने हेतु दुर्ग में पहुंच रहे हैं। माननीय प्रधानमंत्री जी के 4 नवंबर के कार्यक्रम को लेकर आम जनता में आज और हमारे सम्माननीय मतदाता बंधुओं में काफ़ी उत्साह का वातावरण है और माननीय प्रधानमंत्री जी ने इन 9 वर्षों में जो इस देश में अभूतपूर्व कार्य किए हैं, गरीब कल्याण के लिए कार्य किए हैं और उन सब के प्रति माननीय प्रधानमंत्री जी का आभार व्यक्त करने हेतु, धन्यवाद ज्ञापित करने हेतु, भारतीय जनता पार्टी को समर्थन देने हेतु बड़े ऐतिहासिक रूप से यहाँ पर हमारी आम जनता और सम्माननीय मतदातागण उपस्थित रहेंगे। और इसको लेकर आज हमने तैयारियों को लेकर एक बैठक भी की है और तैयारियां माननीय प्रधानमंत्री जी के आगमन को लेकर सारी हमारी पूर्ण हो चुकी है और ये सभा ऐतिहासिक रूप से सफल होने जा रही है। भूपेंद्र सवन्नी के आरोप रहिस हे कि कांग्रेस के 5 बछर के कामकाज म भ्रष्टाचार और घोटाला के ही सेती जनता के साथ में विश्वासघात हो हे। भाजपा के प्रत्याशी के पक्ष में प्रधानमंत्री के सभा के सफल होए के उम्मीद बतावत भूपेंद्र सवन्नी ह किहिन कि एखर बर भाजपा कार्यकर्ता मन अभी से तैयारी शुरू कर दे हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।